भाभी, दे ना 500, फटाका लूँ, दिवाली 2 दिन बच गे। नइ हे गा पइसा कौड़ी, तोर भाई हे ना 5000 लाय रहिस हे गिरवी रख के, ओला 3000 ला लेग गे जुआ खेले बर। अरे मैं ओला नइ जानंव, मोला 500 दे मतलब दे। सबो संगवारी मन फटाका ले लिस हे अउ महिच बस नइ ले हंव अभी तक ले। ले, ओ 2000 हे, उहू ला देथंव। ए ले गा 500, फटाका ले ले। दे रे भाई पइसा ला। अरे पइसा ल कइसे देवत हस ओला रे? फटाका लूँ कहिके कहात त कइसे नइ दूँ? कोई फटाका उटाका नइ लेना हे, दे पइसा ला, दे रे। हाँ? साले हो, फटाका लिही। दे जी पइसा ला, घर खर्चे के पइसा हरे ओ हा। देखे गा, होगे तोर मन ला तसल्ली, 2000 खर्चा चलाय बर भी रखे रहे हंव, उहू लेग गे। अब मैं कइसे करके खर्चा चलाहूँ, हे भगवान? मोला माफ कर दे भाभी, तोला 500 नइ मांगे रहितेंव त सबो पइसा भी तोरेच करा रहितिस। एमा तोर कोई गलती नइ हे गा, मोरे किस्मत खराब हे जो जुआड़ी पति ल पाय हंव मैं।